आदरणीय हमने के बड़े भैया सोनू भैया जरा के हमने के लोग अवनदीप कुमार के नाम से जाने ला जरा सहयोग पा के बहुत तमाम कलाकार लोग आवता गावता। और आदरणीय हमने के प्रोड्यूसर साहब ओनर एक कंपनी के मालिक आदरणीय हमने के जालिंदर सर जी वहां के भी बार बार प्रणाम अभिनंदन वंदन बा त आई एगो गीत के भाव कहे के बता प्यार रानी प्यार इतिहास के एगो कहानी के हो परिभाषा अरे नदी हो कहे से प्यार के पानी एगो लड़का ऐसा लड़की के देख के कहता कि ये जान तारा के जान कही कि प्राण कही ढोलक का बेस कही देखो गावे बजावे वाला हर हर कहीं बजावे के बात करी हम दिल में बसावे के बात करत नहीं आई ढोलक के बेस के फेर में पड़ल बा कि ऐसे न चाल चला अरे बाली बाऊ मरिया किताब ए पलटन भैया अरे तार घाव ठीक भइल कि ना हां पलटन में पलट गइले हो कि ऐसे न चाल चला अरे बाली बाऊ मरिया तबाह कइलू गोरी मारी मार के नजरिया कइलू गोरी मारी मार के नजरिया कइलू गोरी ओइसे ना चल चल बाली बाऊ मरिया ओइसे ना चल चल बाली बाऊ मरिया ओइसे ना चल चल बाली बाऊ मरिया तबाह कइलू गोरी लाल लाल ओठ तो हर बाजारा काटबा
के घाही कर मारी के नजरिया लइका इतना दीवाने बड़े सब के घाही कर